ठंडा इतना बढ़ गई बा कि अब का करे घरे रह ही नहीं खे जा बाग हमार लइका के सारा दिन भर घूमता हम बताओ घर में ठंडा ना लगता कि बाहर निकले के मन ही कर कहाँ हो शिष्टा कहाँ 5 लाख के प्रणाम। पाँव ये ह पाँव ये पाँव पाँव छू अच्छा प्रणाम प्रणाम प्रणाम। खुशी रहो। अच्छा राहुला कहाँ बा? का यानी कहाँ सारा भोरे भोरे निकल जाता। अच्छा भोरे भोरे निकल जाता कि जाके छेदिया के लड़की पटावता। सरा ओकर बाबू बहुत खिन साहब गरवा कटवा देत हूँ। सही कहता रे। हाँ बताओ हमार कोर्ट में सारा को कहीं चोर होइले बा। अच्छा देखिला कहाँ गइल बा तो छोड़म ना। अरे हाँ तोरा ले काम रहल कनी हां कि तनी दीदी तेरा अपन जाई खिचड़ी लेके आ तनी संगवा तू चल जी मान लो कहता कि साइकिल लेके जाई अब गिरा उरा दी कौन ठीक बा चल जी ठीक बा हम जा तनी सारा पकड़ के ओकर देखिला। रे रुक कहाँ से आओ तले इतना भोरे भोरे गई रही जौन छेदे वाला हो ना छेद जा उनको बकरी भरवावे। अच्छा बेटा हमके कुल पता बा सर बकरी भर जात लगी पीली भरे जात बा सरवा ये कुल के तोर खाली जीता रहता हमार लड़की के खिचड़ी लेके भाई चिंता नहीं तोर इतने चिंता बता काहे निकल चल जात तू कौन जाई सरवा जो तू एक बार गई त कपड़ा फाड़ दे चढ़ी लुकवा दे रही हमार फोन कर तनी ना फड़ियो सब जो ठीक बा आइला खा 500 रुपया दो 500 रुपया हां का करबे रे 500 रुपया अगर साइकिल खराब हो गल तब रास्ता में सारा वा साइकिलो देहल डाड़ी सवाई बाबू का साइकिल ये खराब होते लगी मारे ये भैया सूरज सूर्या आवते नहीं लागत भौजी का रुक जा चल भाई चल। अच्छा भैया सुनो हां एक बात कनी साले वाली पानी सो पालिस हो चल भैया चल मजा आई चल तब 3-4 दिन रहे के ना हमार दिन तो 4 दिन रुकबे। अरे भैया गरमात क्या मजाक के नहीं हां चल तो दे भैया दे चलाइन दे बा हम चलाई बैठा ए साला हम चलाई बा हम चलाई ना चाचा कल बना हम चला हम मांग लिए तू चली बा साला तू तोड़ देबे हमके दे ना हम चलाई साला हमके दे हम चलाई ना हमके दे ले हम ना जो अच्छा खिनता गेले भयो खिनता गेले आउ तो हूं चला ले तो हूं ठीक है चल लेकिन यार दे हम ही ले चले कहां बैठे अब भैया बैठ रुक कागल भैया देख ओजा घर में एगो बारे बिया हमर साली एगो दीदिया आ हमर धुनल में 5 गो 2 खा लेल जाए कबो अरे भैया अभी तीन गो बची बाद में सोचल जी ठीक बा भैया ठीक बा चल भैया आ भैया वहां बा चल लेट होता रुक आगे बहुत बढ़िया भैया तोर घर बहुत सारा चरतल्ला बा बहुत अच्छा बा बहुत अच्छा भैया 4 दिन रहब 4 दिन हम बाक सरवा आज चले क्या आज ठीक बा चल अरे बबुआ तू आइलो बे प्रणाम दीदी खुश रह दीदी प्रणाम खुश रह सोच तू आइलो बैठा जा हम ले आओ पानी तू यहाँ अरे ना हो ये ना पानी पी ले बन जा अरे कोबा जाके अरे हो गेल अबे पी गई नहीं जो मार्केट में से कुछ सामान बा दम दे चुका क्या साली क्या हाल बा ठीक बा तो तनी काम रहला बोला तन जो तो होनिया आई नहीं तोरा त न हां तो हरक्षे देख के फिदा हो रही खाओ भैया तू लोग खा रहे तू का कर दे ये बा हां जो घर में जो ई के हो कैसे बोल दल रे कैसे बोल दोस्त बानी दोस्त बात पर घर बा कौन हो भाई दीदी है तो और कुछ ना कहते हैं बतलाओ जी का करते देखो का जामे करबे
ते रंडाई उठी बेर हेलो बोल भाई का भाई और मैं ये दुगो लगी छड़ तो रखो कहाँ गई ना सो और मैं अबे जी रखो का गई रखो भागिल का